नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव मितान ए टू जेड के यूट्यूब चैनल। संगवारी हो, नवा वीडियो लेके एक बार फिर आ चुके हूँ आप जम्मो झन के बीच में। अभी हमन नवा रायपुर के जो है पुरखौती मुक्तांगन में खड़े हन और पुरखौती मुक्तांगन में यहाँ थोड़ा थोड़ा बारिश होवत हे। बरसात के मौसम है तो बारिश तो होना स्वाभाविक है। तो अभी थोड़ा थोड़ा जो है बारिश होवत हे और ये पुरखौती मुक्तांगन में जो है शूटिंग होवत हे एक ठो गीत के जो है, जेमे जो है आरू साहू अपन स्वर दे हे और आरू साहू के जो है गीत के शूटिंग होवत हे यहाँ। तो आप मन देख सकत हो, ये पुरखौती मुक्तांगन है, पानी गिरत थोड़ा थोड़ा, ये देख सकत हो, ये सब पुरखौती मुक्तांगन के नज़ारा है। पुरखौती मुक्तांगन छत्तीसगढ़ के पारंपरिक परंपरा संस्कृति ला संजो के रखे हे ये पुरखौती मुक्तांगन में। जम्मो छत्तीसगढ़ के, बस्तर के हो चाहे सरगुजा के हो चाहे अन्य जगह के, छत्तीसगढ़ के परंपरा ला जो है यहाँ पूरा दर्शाए गए हे यहाँ जो है। और पारंपरिक जो है बढ़िया सुघर गीत के जो है शूटिंग होत हे आरू साहू के। तो आप मन ला, अभी पानी गिरत तेखर सेती शूटिंग रुके हुए हे, देख सकत हो आप मन ह। ये सब पुरखौती मुक्तांगन में आप मन ला देखे बर मिलही। और वो जो है देख सकत हो आप मन ह, ये आरू साहू जो है पानी पियत वही हरे। और मैं आप मन ला बैक कैमरा से भी दिखा देत हूँ। ये देख सकत हो संगवारी हो, यहाँ सब शूटिंग चलत हे और कुछ कुछ जो है ये सब कैमरामैन मन। ये देख सकत हो सब आप मन ह, शूटिंग चलत हे। तितली तितली करके हे गीत के बोल हे और आरू साहू के जो है स्वर हे। आप मन देख सकत हो यहाँ सब बैठे हुए हे, पानी गिरत आराम करत हे। आप मन ये दे, ये सब बैठे हे, उनकर फैमिली के सदस्य मन हे सब। कौन से गाना के शूटिंग होवत हे आरू? तितली तितली। जी, तो ये शूटिंग ह सिर्फ मुक्तांगन में करत हो कि अउ अन्य जगह होवत हे? सिर्फ मुक्तांगन। जी जी, तो कब तक आही ये गाना ह? नहीं पता। कौन से चैनल में आही? आरू साहू। जी, देख सकत हो आप मन ह। तो आरू साहू के ये जो यूट्यूब चैनल हे, तो एमे जो है तितली तितली गाना आही, तो बिल्कुल तैयार रहू आप मन ह ये गाना सुने बर। तब तक के लिए हमला दव विदा, और नवा वीडियो लेके आत रहबो बीच बीच में। पुरखौती मुक्तांगन में धीमा धीमा जो है बारिश होता हुआ मस्त सुहाना मौसम है। और आपो मन कभी समय मिले तो पुरखौती मुक्तांगन घूमे बर जरूर आहू, काबर कि यहाँ हमर छत्तीसगढ़ के परंपरा संस्कृति ला आप मन ला पूरा देखे बर मिलही।